के जमाना में बियाह होके एकरी बाद 3 साल पर 5 साल पर 7 साल पर 9 साल पर गौना होके एक घड़ी विदाई होत बा दुल्हन के रोवाई नहीं खे सुनात। वो घड़ी जब बेटी बहन के विदाई होके आज जब रोवत डोली में बैठे गांव घर परिवार के सभी लोग रोवे लागल। छोटे पर बियाह हो गए जब उसियान भइल बेले की अपनी भौजैया के अखबारी में पकड़ के कहले रहल कैसे कैसे भौजी हो मोर